होरमारिन जय यीशु। चान ता 14वाँ एतवार, 6 जुलाई 2025 ता बाइबल पाठ। इसाइयास गही पुथी ती मुन्ता बाचना, अध्याय 66, पद संख्या 10 ती 14 गूटी। जेरूसलेम संगी रिझरआ, अदिन लोला ननुर ओर्मर अदी गे खुसमारआ। अदी गे चींख़ु ओलख़ुर अदी करने रिझरआ खुसमारआ। अदी गही ख़द्द ख़र्रा मन्ना चड्डे, अदी गही भंदआ ओंगना दुदी ओंडका ती निमा गे अक्क लग्गा ख़च्चो। नीम अदी गही ख़ोख़े नू ओक्कर, अदी गही ओहमा नन्नुम खुसमारओर। उर्बस एन्ने आन्दस आंगे, एन जेरूसलेम तरा सलसनतन अरा राजी गही महबन बढ़ी लेखा एत्तओन चिओन। अदी गही ख़द्द ख़र्रा ख़ोख़े नू पाकतारओ अरा मोका नू कीदरअर लोला नन्तारओ। एकासे अयंग तंगदासिन भंदई, अन्नेम एन हूँ निमन भंदओन। निमा गे जेरूसलेम ती खातिर ख़क्खरओ। इदिन एरर निम्है जिया खुसमारओ। निम्है ख़ोचोल हरियर घासी लेखा हरियर फरियर मनो कालो। उर्बस तंग्है टहलुर गे तंग्है सवंगन ईदउस। ईद उर्बस गही कत्था तली। धइन बअदन धर्मे। गलातियर गे संत पौलुस गही चिट्ठी ती एन्ता बाचना। अध्याय 6, पद संख्या 14 ती 18 गूटी। एन नम्है उर्बा यीशु ख्रीस्तास गही क्रूसन अम्बर की एन्देर नू हूँ जन्मो अमदन तारगदन नीकअन। आस करनेम ख़ेख़ेल एंग्है एरना नू क्रूस ठोकरा केरा। अरा एन ख़ेख़ेल गही एरना नू क्रूस ठोकरकन केरकन। खतना गही हूँ मल खतना गही हूँ एन्देर हूँ मूल रअम मलकी, पहें पुना सिरजन गही उर्मी मूल रई। ए चलौ नू चलरउर गे अरा धर्मेस गही इस्राएल गे सलसन्त अरा सोग्गे ख़क्खरआ नीकअन। अक्कुन तिम ने हूँ एंगन कचकच अम्बर नन्नर नीकअन। जीसुस गही चिन्हा एंग्है कया नू छपरकी रई औंगे। भाईरो, नम्है उर्बा जीसु ख्रीस्तास गही बराकैत निम्है संगे रआ नीकअन। आमीन। ईद उर्बस गही कत्था तली। धइन बअदम धर्मे। नम्है कुछ भाई बहिन बगर कुँड़ुख़ कत्था बलनर, औंगे कोशिश नंजकी रएन का कुँड़ुख़ और संगेम संगेम हिन्दी नू अदी ही अनुवाद ननोन की मिन्तओन। संत लूकस गही टूड़का लेखा दौ तिंका। संत लूकस के अनुसार पवित्र सुसमाचार, अध्याय 10, पद संख्या 1 ती 12 और 17 ती 20 गूटी। आ ख़ोख़ा उर्बस 72 झन नन्ना चेलारिन ख़ंजचस। इसके बाद प्रभु ने अन्य 72 शिष्य नियुक्त किए। अरा एका एका नगरी अरा पद्दा नू तान कालू रहचस, असन आरिन दुई दुई झन तंग्है ती मुन्दिम तैयस। और जिस जिस नगर और गांव में वे स्वयं जाने वाले थे, वहां दो दो करके उन्हें अपने आगे भेजा। आस आरिन आनियस, उन्होंने उनसे कहा, "ख़ोया गे गा बग्गे रई, फसल तो बहुत है, मुदा लसियर जुक्की रअनर, परंतु मजदूर थोड़े हैं। औन्ती ख़ल्ल उर्बासिन अर्जी नना। इसलिए फसल के मालिक से विनती करो। आस खेतिन ख़ोया गे लसियारिन तइयोस कि वह फसल काटने के लिए मजदूरों को भेजे। कला, एन निमन मेढ़ो ख़द्द लेखे हुंडरा ती मझी तइया लगदन। जाओ, मैं तुम्हें भेड़ियों के बीच भेड़ों की तरह भेजता हूँ। नीम बटुआ अमके होआ। थैला हूँ मला, अरा जुता हूँ मला। तुम न थैली, न झोली और न जूते ले जाओ। अरा डहरे नू नेकन हूँ मुंजरा अमके नना, और रास्ते में किसी को नमस्कार मत करो। एका एड़पा नू कोरओर, जिस घर में प्रवेश करते हो, उर्मिन ती मुन्द बअके यह कहो, ई एड़पा गे सलसन्त, इस घर को शांति। असन सलसन्त ख़क्खना जोगे नीकइम रओर होले निम्है सलसन्त आर मइय्याँ मड़ओ। यदि वहाँ शांति के योग्य कोई होगा, तो उस पर तुम्हारी शांति ठहरेगी। मला होले, नहीं तो आद निम गुसन किर्र बरओ, नहीं तो वह तुम्हारे पास लौट आएगी। नीम ओन्टेम एड़पा नू रअके, उसी घर में ठहरे रहो। अरा आर गुसन एन्दरा रई अदिन नीम उनके मोख़के, और उनके पास जो हो वही खाओ पियो। लसियस मुल्ली गही जोगे रअदस औंगे, क्योंकि मजदूर को मजदूरी का अधिकार है। एड़पा एड़पा अमके कुद्दका कुद्दा, घर पर घर बदलते मत रहो। एका पद्दा नू नीम रआ कोरओर, अरा आर निमन इंजरओर, जिस गांव में प्रवेश करो और लोग तुम्हें स्वीकार करें, होले एन्दरन ख़ोल्लोर चिओर अदिन नीम उनके। तो तुम्हें जो कुछ परोसा जाए, तुम वही खा लो। अस्ता बेमरहारिन कोड़े ननके, वहाँ बीमारियों को चंगा करो और आरिन बअके और उन्हें कहना, धर्मेस गही राजी निम्है हेद्दे अंड़सिया, ईश्वर का राज्य तुम्हारे निकट आ गया है। मुदा नीम एकअम पद्दा नू कोरओर, यदि तुम किसी गांव में प्रवेश करते हो, अरा और आलर निमन मल इंजरओर और लोग तुम्हें स्वीकार ना करें होले, तो अइय्यन ता खोड़े डहरे नू कालके। वहाँ की बाजारों में जाकर कहना, एम एम्है खेड्ड ता लक्का निम्है पद्दन ता धूलिन हूँ निम्है बिड़दो खेतदम चिदम। अपने पैरों में लगी तुम्हारे नगर की धूल तक हम तुम्हारे सामने झाड़ देते हैं। अन्नु हूँ अख़आ कला, तब भी यह जान लो, धर्मेस गही राजी अंड़सिया केरा, परमेश्वर का राज्य निकट आ गया है। एन निमन मानिम आन्दन। मैं तुमसे यह कहता हूँ, नेवाई गही उल्ला सोदोम अरा पद्दा ती बग्गे सहारना जोक्खा मनो। न्याय के दिन उस नगर की दशा की अपेक्षा सोदोम की दशा कहीं अधिक सहनीय होगी। 72 जन चेलर खुशमारनुम किर्रियर। 72 शिष्य आनंदित होते हुए लौटे। अरा बाचर, और बोले, उर्बायो, प्रभु, निंग्है नामे ती नाद हूँ एम्है तबे नू मनी काली। आपके नाम के कारण अपदूत भी हमारे अधीन हो जाते हैं। जीसुस आरिन आना केरताचस। यीशु ने उन्हें उत्तर दिया, एन नादन लौका लेखा मेरख़न ती खतरनुम ईरकन। मैं शैतान को बिजली की तरह स्वर्ग से गिरते देखा। एरा, एन निमा गे नेर्रन, बिच्छी गुट्ठिन अरा मुदई गही उर्मी सवंगन तिरखा नाबा गे सवंग चिचकन। देखो, मैंने तुम्हें सांपों, बिच्छुओं और बैरी की सारी शक्ति को कुचलने का सामर्थ्य प्रदान किया है। निमन इन्द्रा हूँ, एन्देर हूँ नना पोल्लो, तुम्हें कोई भी हानि नहीं पहुंचा सकेगा। अन्नु हूँ, फिर भी नाद निम्है तबे नू मनी काली। अपदूत तुम्हारे अधिकार में हैं। अपदूत तुम्हारे अधीन हैं। इदी गे अमा खुसमारआ, इसके लिए आनंदित ना हो, बल्कि मेरख़ा नू निम्है नामे लिखरकी रई, ई चड्डे खुसमारआ, बल्कि इसलिए आनंद हो, क्योंकि तुम्हारा नाम स्वर्ग में लिखा हुआ है। ईद उर्बस गही दौ तिंगका तली। ओम्मा निंगा गे हे उर्बायो। यह प्रभु यीशु ख्रीस्त का पवित्र सुसमाचार है। हे प्रभु, तेरी स्तुति हो। होरमारिन जय यीशु। ईद ओन्टे कोशिश रहचा, नम्है अन्ने भाई बहिन बगर गे, नेका गे कटिक कुँड़ुख़ कत्थन, कुँड़ुख़ भखन बुझुरआ गे तनिक दिक्कत मनी। नीम इदिन जरूर कमेंट नू ननके की तेंगके कि पाठन एन्ने पढ़चका ती दौ मनो कि केवल कुँड़ुख़ नू पढ़ना नू ठीक मनो, इदिन नीम जरूर कमेंट ननके की तेंगके। जय मेरिन और ओंगोन जय यीशु।